महाराज ए भिक्षा ग्रहण करंतु महाराज आपण को तन्नल भिक्षा मु ग्रहण करली अच्छा जंतु वाले ग्वाल बांधे रबो ना जानतो हां सेमति को महाराज आपण को तन्नल भिक्षा मु ग्रहण करली अच्छा आपण को पुत्र के बाद दुई दत लानंतु आशीर्वाद दे चली फकीर बाबा कोन क्षमा करिवे कोन हमर राजा रा पुओ नाही झियो नाही झियो चपबे नाही अच्छा हमर राजा तोरा टुकड़ा थिले त पोछे काले तुम राजा जन पुत्री को राजा फकीर बाबा मोरी कुळे पुत्र दोईटा किछि नाही आपणे भिक्षा नै मत आशीर्वाद करंतु महाराज आपण सत्य गले आपण करे बंधन से निश्चय मुक्त महाराज अच्छा बाबा हां मु जेतले सत्य सत्य त्रिबार सत्य करी कहबी ताले अपुत्रिक दोषर मुक्त पाइबी निश्चय ताले सत्य सत्य त्रिबार सत्य आपण जहा कहबे आपण कथा मु मानिबी निश्चय ताले ताले इनो तू जगे चरु ए जगे चरु नहीं रानी को सुतस्नान पड़िले रानी चरु भक्षण कले रानी को कोन रे अति सुंदर पुत्र डे खेलिबो किंतु से पुत्र रो 21 दिन रे दिन नगिर धरी 16 दिन रे सत्यनारायण को पूजा देबो पड़ियो महाराज नचन विपदी पड़िबो महाराज पाटी हई परबो नहीं हमर राजा दादा भालपुर सत्यनारायण हां ए रो सका रो द्वारी रो बाबा जत्ते बेले मोरी कोळे पुत्र जन्म हेबो मु सत्य सत्य त्रिबार सत्य करी कहूची सेही पुत्र रे 21 दिन रे मु आपनकर दिन दिन धरि षोल पूजा अर्पण करी हां हां नवदिनो नारायण रे भाई मन नवदिनो नारायण रे भाई मन हे मन मनरे नम हे मन मनरे नम हे अतिने भगवान नमरे भाई मन ए धक्का खाई नयन से तबरु गले नवदिनो नारायण रे भाई मन नारायण ठाकुर मो माया लगाइले राजन को नारायण सत्य कराइले सत्य करी ठाकुर जे चरु पूजे देले चरु पाई राजा देखो आनंदित हेले ध्यान दे धीमंत मंडली आज कलिजुग अवतार प्रभु सत्यनारायण राजा को सत्य कराई चरु प्रदान कर चली जाइछंती आज राजा चरु पाई आनंदित होई चली गल अंतपुर मध्य को डाकुछंती रे कोलावती हां स्वामी कोलावती मो प्रणाम नियंतु अच्छा कोलावती हां आज जने फकीर बाबा द्वार मध्य को आसीथिले अच्छा मु किछि भिक्षा प्रदान कली सती से हमरी कोळे पुत्र दुईटा किछि नथिबारु अनेक तिरस्कार करी चली जाउथिले किंतु सत्य कराई गुडी चरु प्रदान करिछंती ताले चरु कोन हेबो स्वामी खाइबो चरु खाइबो के जाननी खाइबो पचार दो चरु खाइबो जाननी तेरा पचार दल बोले ओला दाड़ भात खाउछ रानी मां की जानू थी से बड़ घर झियो की जानि पाउनी हां ए तुमर शुद्ध स्नान सरिले ए चरु को जेते भक्षण करिवो ताहले हमरी अपुत्रिक दोषर मुक्त सती पाइबा स्वामी एकण सती हेबो संज आसे नई नईलो संज आसे नई नई संज आसे नई नईलो संज आसे नई नई काई कोठने जाई कन्हे पिला गौड़ काहे फेरे नहीं लो काहे फेरे नहीं अंधार आसई मारिल मुह तो दिसई नहीं
সঞ্জ আসে নই নই লো সঞ্জ আসে নই নই জয় কৃষ্ণ দিন বন্ধু নব জলধর সঞ্জ আসে নই নই ভদ্রাই বন্ধন নাথ করুণা সাগর তরু পাই রানী দেখো আনন্দিত হেলে রানীଙ୍କର ସୁଦର୍ଶନ ସରିଲା କବଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଚାରୁକୁ ରାଣୀ ଭକ୍ଷଣ କରିଲେ ଧ୍ୟାନ ଦେ ଆମର ଧୀମନ୍ତ ମଣ୍ଡଳୀ ଆଜି ରାଣୀ ଆଜ୍ଞା ଚରୁ ପାଇ ଆନନ୍ଦିତ ହୋଇ ଅନ୍ତପୁର ମଧ୍ୟକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ରାଣୀଙ୍କର ସୁଦର୍ଶନ ସରିଯାଇଛି ଦେବଦେବ ମହାଦେବ ଦେଇଥିବା ଚରୁକୁ ରାଣୀ ଭକ୍ଷଣ ନାରାୟଣ ଦେଇଥିବା ଚରୁକୁ ରାଣୀ ଭକ୍ଷଣ କରି ଆଜି ଆଜ୍ଞା ପଲଙ୍କ ଉପରେ ବସି ରହିଛନ୍ତି এই ସମୟରେ ରାଜା ଆଜ୍ଞା କନ୍ଦର୍ପର ଦ୍ୱାରା ଶୋଇ ନ ପାରି ରାଣୀଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚି ଗଲେ ଡାକିଲେ ରେ କୋଳାବତୀ ଆଚ୍ଛା କୋଳାବତୀ ତାହେଲେ ମୁଁ এই କନ୍ଦର୍ପର ଦ୍ୱାରା ଶୋଇ ନ ପାରି ତୁମ ନିକଟକୁ ଆସିଅଛି ତାହେଲେ ମୋତେ ପ୍ରୀତିଦାନ ଦେଇ ମୋ ଜୀବନକୁ ରକ୍ଷା ରକ୍ଷଣ କର ହେ না স্বামী তুমি একটু ফেরি যাও মু গ্রহণ করবি নাহি আইসু নাই বা সম্ভাଳି হউনি ঝেকুনি যাও সেটা আইসু নাই সেটা বরফ গেটটুকু বলে হেই পারিবনি কোন হবে প্রিতে হেই পারিবনি কাহিଁକି রানী মা মনা করলে রানী মা মনা করলে রানী মা মনা কলে হবনি কে কইলা হবনি তু কিয়ে পিয়ে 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 কারো পিয়ে হ্যাঁ। মানে মু আকু রখি দিবা রানী মা রখিছি তো মত রখিছি না মু ততে রখিছি মত রখিছি রানী মা মত ଦେଖିବା କେମିତି ହବନି ଲେଖିଲା କବି ବାଙ୍କା ଦାସ কোন বলি ପ୍ରୀତି କିପରି ହବନି ଚମ୍ପକ ବରଣାରେ ମୋ ଚମ୍ପକ ବରଣାରେ কাই কারা কাই রাজারা বুলবুলি ধান খাউছি ওলা পখা লাগুনি আউ বুলবুলি খাইবো এটা টাউনে গাই হ্যাঁ। রাতি সারা বুলিব সকাল সকাল গোয়ালକୁ পଳବ କ୍ଷୀର আর ଦେବ। আসিও নাই গাই হ্যাঁ। এ তো বুলি খাউছি আউ হবনি না কেনে যাউছু সতে কেনে যাউছু সতে চম্পক বরণারে কেনে অনুগ্রহ করি অনুগ্রহ করি অনুগ্রহ করি অনাও মতে চম্পক বরণারে কেনে যাউ আচ্ছা মো জীবন মো জীবরধন মোর প্রাণেশ্বরী হেমা প্রাণেশ্বর আমার পানিয়াচুর রই মশানি প্রাণেশ্বর বলে পানিয়াচুর বলছি কহ হে প্রাণেশ্বর আমার পানিয়াচুর ক পানি রাখি ক পানি আডা তোর মা রাখি গুটা নাই পানি মারছে সাই সাই হবনি নাই দেখিবা নাই তোর ঝিকু আছে না হব তোর ঝিকিব কিন্তু হব এ মারু অছি মারো মদন গো মারো মদন তাহু অছি এ পাঁচ প্রাণ মারু এ ফিঙ্গি দেলু নেই ফিঙ্গি দেলু নেই ফিঙ্গি ফিঙ্গি দেলু নেই প্রেম দরে চম্পক বরণারে কেনে যাউছু সতে কেনে যাউছু
ସୁନ୍ଦରୀ ଏ କନ୍ଦର୍ପର ବାଣ ଏ ଶରୀର ମଧ୍ୟକୁ ମୁଁ ଜାଳି ଦଉଛି ଆଚ୍ଛା। ଏ କନ୍ଦର୍ପର ଜାଳା ସହି ନ ପାରି ତୁମ ନିକଟକୁ ଆସିଅଛି ସତେ। ତାହେଲେ ମତେ ପ୍ରୀତିଦାନ ଦିଅ ନାଇଁ ନାଇଁ ତମେ ଏଠୁ ଫେରି ଯାଅ କାହିଁକି ମର୍ତ ରାଉତ ବ୍ରା ମର୍ତ ରାଉତ ବ୍ରା ତ ଲଙ୍କା ଜାଳ ଲାଗିଲା କି ହଁ ଏଇଟା ବା ପ୍ରେମ ଜାଳା ପ୍ରେମ ଜାଳା ହେଲେ ଫ୍ରିଜ ତେ ମାର ଲଗାବ ଫ୍ରିଜରେ ମାରିଦେଲେ ବରଫ ହେଇଯିବି ବୋଲେ ଗୁଳାଇ ରହିବା ହଲ ଲବନି ହଁ କେତେ ଜାଣିଛୁ ତୁ ପୁଣି କବି ଗୋଟେ ମତେ କହିଲା ଏ ଉରଜ କଳସରୁ ତୋର ପ୍ରେମ ଜଳ ଢାଳେଳି କର দ্বিজ বাঙ্ক দাস ভাস ঈশ ধীরে দ্বিজ বাঙ্ক দাস ভাস ঈশ ধীরে এ মামা পিবা সতে চম্পক বরণারে কেড়ে যাউছু ଆଚ୍ଛା ସୁନ୍ଦରୀ ହଁ। ମନା କରନି ପ୍ରୀତିଦାନ ଦିଅ ଆନନ୍ଦରେ ଦଉଛି ପ୍ରୀତିଦାନ ସ୍ୱାମୀ